तारा से कौन दुश्मनी रहला जे तार पलानी जरा देला बालू? हम कौनो दुश्मनी केहू से नहीं कोइले हो दादा। अरे हमारा के जरा में खतरा कोइल हो दादा। हमारा बाबू के 2 चौकी रहुए आ 4-5 कमर रहुए आ बर्तन सब रहे सीधा पिसान सब रहुए आके रहतो। हाँ हम दिन भर रहे रात ले रहे। वो दिन वो कहले सब बार खायल तो बोझा सब में है 1 बीघा के सब में सरसों गाला कदले भेजे करवा दनी 10 दिन में कटले रहनी है हमारी मोरे। अरे बाप रे बाप। हमी के सब सामान एजा हमी के रखला रहनी है जा एजा रहत रहनी है जा आ हमार सरसों एथी 1 बीघा के आ हमारा एथी हाल ही सब छवाइल है। देख सकतानी उहे परिवार हमरा बीच में बाटे जौना के घर जौन बा की जे जलाल दिहल बाटे। ई घटना जौन बा की जे गोपालगंज जिला के पंचदेवरी प्रखंड के अंतर्गत आवे वाला गांव भगई सुहागपुर बाटे। का नाम पड़ी? सुमंत यादव। सुमंत यादव जी बानी केंगानी घटना का अंजाम दिहल गौए? यही में देवंदर आग लगाना सूर्य से जे खड़ा रहा केंगा देखमी हम आवत रही घर से सूते खाते जरा ओ दिन माई ना आइले हम आई निकनी तू घर रह हम जातनी सूते। अच्छा हाँ तो हम देखू उनकर हाथ पकड़ ले उनका के केकर हाथ पकड़ देवंदर के। अच्छा आ सूर्य से जे खड़ा रहा तो ओकरा बाद तो ओकरा बाद 2 आदमी है ना रहलो जिनका के ना देखू। अच्छा हाँ 4 आदमी रहलो। काहे खातिर आग लगौले बालू रौरा घर में? अभी हम का जानतनी काहे खातिर लगौले बालू। पुलिस के लगे गई रही? हाँ पुलिस लगे गइल बानी आ दरखास्त देले बानी। तो प्रशासन का ए वाला कोनो एकर सुनवाई नहीं है। का ये घर में रखल रहुए? ये घर में 4 गो कमर रहला आ 125 बोझा सरसों के बोझा रहला। अच्छा बोरा में रहला। अच्छा अच्छा सीधा रह। कितना रुपया के नुकसान हो गइल बाटे? यही में हमार नुकसान 1.5 लाख के नुकसान भइल बा। देख सकतानी ई परिवार के जौन बा 1.5 लाख रुपया में नुकसान हो गइल बा। हई हमरा बीच में काकी बाड़ी। का नाम हो काकी? पार्वती देवी। केंगानी आई घटना के अंजाम दे दिहल गइल बा? काहे एंगा कइल गइल बा? अब हम जानत नहीं कि काहे घटना को दिहल बा। नहीं का जानकारी? हम जानकारी नहीं के जे काहे खतरा घटना लोग। हाँ आई जो आके रहतो। हाँ हम दिन भर रहे रात ले रहे। वो दिन वो कहले सब बार खायल तो बोझा सब में है 1 बीघा के सब में सरसों गाला कदले भेजे करवा दनी 10 दिन में कटले रहनी है हमारी मोरे। अरे बाप रे बाप। आई देख सकतानी काकी के एगो किसान परिवार के का स्थिति हो गइल बाटे। जब किसान परिवार का सारा धन दौलत जौन बा की जे किसानी के सामान वगैरह जौन होला तौने होला आ 1 बीघा के सरसों ई काकी काट काट के बेचारू रखले रहलिया। बरखा आइल तो सारा जौन बा की जे में रखाइल रहे आ ई स्थिति देखतानी जे कितना दयनीय स्थिति हो गइल बा। अभी तक प्रशासन के जौन बा के यहाँ के आवेदन भी देला बानी। हमरा बीच में और परिवार के लोग बहने आई। का नाम पड़ी? बिंदा देवी। बिंदा देवी के घटना देला अंजाम देला भाई घटना के? अब घटना के थी हमी के जानत नहीं किसान जे के हमी के ई घटना देला बा। हाँ आ ओकरा एथी हमी के सब सामान एजा हमी के रखला रहनी है जा एजा रहत रहनी है जा आ हमार सरसों एथी 1 बीघा के आ हमारा एथी हाल ही सब छवाइल है। हाँ कितना खर्चा लाग रहा है? हमी के 1.5 लाख ले लागल बा। 1.5 लाख रुपया खुद हमी के पैसा एथी हमी के लगौले बानी छ लगौले बानी छ। फाजी नगर रहले सब परिवार फाजी नगर रहले काल हमें। देख सकतानी यहाँ के ना रहमी लेकिन आइल बानी तो यहाँ के आंख में आंसू बाटे। एकरा के जौन बा ये तरह के जौन ई लोग अंजाम देता एकर तो जांच पड़ताल कइला पर जौन बा के जे प्रशासन कार्यवाही करी। और भी परिवार बाटे हमरा बीच में आ जाइए ना। का नाम होटे? सविता देवी। सविता देवी का केंगानी ये घटना का अंजाम दिहल गौए? घटना का अंजाम 11 बजे रात में दिहल बजन तनी 2 गो चौकी रहुए आ 4-5 गो कमर रहुए आ बर्तन सब रहे सीधा पिसान सब रहुए आ 2-4 आदमी रहुए न 2 आदमी है ना रहुए 1 आदमी है ना नाम का बोल फला फला आ के रहुए केंगा मालूम चलुए रहुरा के रहुए में? देवेंद्र रहुए। हाँ आ सुरेश रहुए। अच्छा आ 2 आदमी ना चिन्ह हुए कहा का वो के कौन पुरान दुश्मनी रहला? पुरान दुश्मनी नहीं हमेशा। कौना काहे खतरा वो लोग ये घटना का अंजाम देला बा? अब मालूम हमने नहीं का के देला बा।
आई सुहागेपुर में ई घटना के अंजाम दियल गइल बा। ई पटरी के किनारे, नहर के पटरी के किनारे ई खेत बाटे 1 बीघा के, एकरा किनारे जौन भर रहला मड़ई पलानी के आ एकरा के जला दियल बा। ई कब के घटना हटे? ये परसों के घटना। परसों को बजे के? 11 बजे के। 11 बजे रात के? तारीख 11 बजे रात। कौन तारीख रहे? 24 तारीख। तो 24 तारीख के रात के 11 बजे के घटना के अंजाम दियल गइल बा। तब कहाँ रहबू अब? हम का धनुआ गोइल मड़ैया अपने जर रात रानी है हो दादा। तारा से कौन दुश्मनी रहला जे तार पलानी जरा देला बालू? हम कौनो दुश्मनी केहू से नहीं कोइले हो दादा। अरे हमारा के जरा में खतरा कोइल हो दादा। हमारा बाबू के पानी में सुतल हो तो जरी जाइल। देख सकतनी काकी बोले के स्थिति में नहीं की, इनका रो रो के बुरा हाल हो गइल बाटे। बनावे के सामान वगैरह रहल, आई प्याज वगैरह बाटे, जल उल के पूरी तरह जौन बा की जे राख हो गइल बाटे। का कहब जौन बा की जे ऐसन समाज के स्थिति हो गइल बा जौना के बयां कइल जौन बा की जे बहुत कठिन बाटे। आई अब परिवार के का होई, प्रशासन से यह मांग करब कि प्रशासन एकर न्याय करो।